आप मन के स्वागत है सीजी ब्लॉगर सरिता में। तो कल है संगवारी हो मोर बेटा के बर्थडे, तो समय ह पता नहीं चलिस बिल्कुल। और ये वाला मोर क्यूट से बाबू ह पूरा ना 8 साल के हो जही कल बर, एखर आठवां बर्थडे हरे। तो कल ही के दिन मैं एला पाए रहे हूँ, मोर जिंदगी में आए रहिस हे, रोते हुए आए रहिस हवय, अउ हंसते खेलते हुए पूरे 8 साल, मतलब 7 साल कंप्लीट हो गए, आठवां लग जही। तो अभी हमन ना ओखरे तैयारी में, मतलब कुछ कुछ सामान लेके लाना है, जेकर लिए मार्केट हमन जाबो। ये भी जाही चिंटू लाला ह। का का लेना है बाबू? हाँ, गुब्बारा, उड़े वाला गुब्बारा। और ताज। ताज, ताज। हमन जावत हवन, मैं, प्रिंस और प्रिंस के दादी। ये तरफ पूरा रास्ता ना अभी सुनसान पड़े हवय, दोपहर के समय हवय और हमन पैदल एखर वजह से जात हन, काबर की दुकान ह जस्ट 40 कदम के दूरी में हवय। और यही वाला मंदिर ला पिछले बार मैं दिखाए रही, जेन में हमन पूजा करे बर आए रहे संगवारी। तो चलो कंटिन्यू लास्ट तक ब्लॉग में बने रहो। काय कलर? ब्लू। देख। ठीक है। और का चीज? बताए तो नहीं, तो याद नहीं आता ना। बर्थडे वाला सब है। सेट माथे ना। रानी नहीं चाहिए, राजा वाला चाहिए। काला काला बनता है। काला काला बनता है। काला वाला बलून है, पिंक वाला बलून है। ऐसे में अलग अलग से नहीं है ना किंग वाला? इधर। हाँ? तो लड़की वाला नहीं चाहिए ना। एक आठ रखा हुआ है अंदर में, देखो ना। एक हर सब महंगा वाले में नहीं है। एकर देह निकल जाए कहाँ? नहीं निकला। नहीं निकले, बनी नहीं पता ना। वैसने खोजत रहे। ले तक खोजत रहे तीन दिन। चल, अब मोला ले बर। हैं? चल, मोला ले बर। तोला का ले बर? हैं? चलो ना। चल। हैं? नहीं आथे दूसरा, अउ आने वाले। का चीज? अउ दूसरा। दूसरा अउ का चीज? ये देख ले, अतका टंगाए हे भाई। ये माला ले ले, पहन लेबे। देख। नहीं लेवच। त लेबे का? त नहीं ला जी, घूमत बस, छोटे छोटे पिचकारी है मस्त। लिखो फेंको। हैं? मास्क, इधर मास्क है। ये वाला ले लो, तुम पे बहुत जचेगा। ये वाला। जैसे वाले खिलौना रखा थे। कति? दो। हाँ? वो तो रबड़ी नहीं है। तो कैसे लग चलही है जी? तो संगवारी हो, हमर शॉपिंग तो हो चुके हवय, अब हमन निकलबो घर के लिए। अउ अभी एखर दादी ना देखन पहचान के हरय तो गए हवय, तो जेकर वजह से मैं रुके हन संगवारी हो। और ये तरफ प्रिंस खड़े हवय, ये दे, है ना रे? जेन जेन बोले रहे वो सब मिलिस हे कि नहीं? हैं? एक ठो चीज नहीं मिलिस। का चीज? ताज। ताज नहीं मिलिस हवय। ये तरफ देख सकत हो संगवारी हो, मोर बेटा ल कति बर रेंगत हे, खोज खोज के धुर्रा धुर्रा में एकदम रेंगथे। प्रिंस, थोड़ा किनारे आ जा, सड़क किनारे, एकदम धुर्रा मत चल ना जी। हाँ, ओतके पास सड़क म रेंग, त धुर्रा धुर्रा गोड़ फिसला फिसला, बीच में मत जा, कहि देता। बहुत नाक हे गे लइका के। अतका जल्दी जल्दी रेंगा, देख ना कतका आगे हवय, अउ हमन अतका दूर पिछवा हे ना। एखरे बर दौड़त आत रहिस ना तैं, हैं? कैसे चलथे? दो कोनी जी? दो से। हैं? दो से। क्या हो रहा है भाई, यहाँ पर क्या हो रहा है? समोसा पार्टी हो रहा है। हैं? Birthday party. काखर बर्थडे? बर्थडे तो कल हरे। हैप्पी से। बर्थडे तो कल हरे। आज तो चालू है। आज से पार्टी शुरू हो गई कि? अतना बचे तेन मोर। अउ अतना है। काय दे हे आलू, छोले। त महू ल तो पूछ ले गा प्रिंस, हैं? पूछे वाले जरूरी नहीं है। कभी चला। ओकर तो मुँहे नहीं खुलत हे बेचारा के। जल्दी जल्दी मत खा, अटक जाबे।